घर में हल्ला कि हम लोग मेहरारू के नौकर बना के रख ले। अरे कि जैसन सोचले रहनी ओइसन धनिया मोर बाड़ी पक्का मुँह जोर बाड़ी हो। जी हाँ भैया, हालात तो रहो सब देखते बानी जा कि का हालात में बानी, लेकिन एक बात जरूर बा, लोग कहेला कि लव मैरिज ना करे के चाहिए, लव मैरिज से बड़ी नुकसान बा। लेकिन हमारा से पूछी कि माने लव मैरिज के अलावे कौन मैरिज ठीक नहीं थे। काहे भैया, काहे कि एगो हमारा सिद्धांत रहे, शुरू से एगो बात हमारा दिमाग में रहे कि भैया हमारा जॉब करे के बाद तब लव मैरिज करे के बाद। अरे महाराज, लव मैरिज कोइला के तनी मनी फायदा बा, बड़ फायदा बा। अब एक से बात भैया हमारा सोचले रही बचपन से कि हमारा यह समाज से बहुत मने नफरत रहे, ये समाज के रीति रिवाज से बड़ी नफरत रहे, आउ समाज से हमरा निकल भैया सोचनी की का करी। तब तक ले हम पढ़ाई पढ़त रही आ कोचिंग में ही दौरान में हमारे एगो लड़की से हम प्यार हो गई और लड़की से प्यार हो गई। तो भैया का करी, कोचिंग रोज आवत जा, तब जाकर के प्यार भइल। परीक्षा देवे से पहले ही भैया हमार लव आगे बढ़नु गई, करे के पड़ गई बियाह। हाँ, तब जाके बियाह करे के पड़ गई, गई बुढ़िया माई के मंदिर में आ खट से न बियाह कर लेनी आ कर के बेजाबते माने गईनी घरे लेके। तब तो भैया हमारा घरे जाते जाते भगल गांव में एकदम शोर भइल भैया एकदम माने पूरा बेजाबते वार्ड से लेकर पंच से लेकर माने मुखिया से लेकर सरपंच तक भैया एकदम हाला हो गई। बेजाबते पेपर में माने नाम छप गई माने फोटो के साथ। तो हम भैया कहने की अरे बाप नाम भइल हमार। तब तक ले अभी सोचते बानी, तब तक ले मुखिया सरपंच वार्ड भैया हमरा दुआरी पर लाठी भाला बरछा ले पहुंच न गए सब, पहुंच गए सब। तब तो हम जान गए कि बाप रे बाप बड़ नाम भइल नो, माने नाम कर देनी हम माई बाप के अपन। आउ बेजाबते भैया बाइज्जत हमरा के बबुआ आई लोग अब बोर के पेड़ में बांध दे लोग, बोर के पेड़ में बांध के आ दम माने मरलक लोग। ये भैया मरला के बाद अब बाइज्जत, हाँ ऐसे ना बाइज्जत हमरा के जूता के माला पहना के हमरा के गांव से माने गधा पर बैठा के इज्जत से बाइज्जत हमरा गधा पर बैठा के लोग भेजल। यहाँ तक कि जाके यार स्टेशन पर जाके छोड़ आई लोग। हाँ, और बाद हम कहनी कि अरे जा होने, अरे उतना बात कहा। मुखिया जी तो हमरा के पर्सनली हमरा से कहले कि बबुआ आज के बाद अगर गांव में दिखाई दे देले तो हमरा से बुरा कोई ना हुई। हम कहने जा होने हमरा खुदे समाज में नहीं रहे थे, ऐसा समाज के हम लात मारता नहीं। तब तक ले भैया हमारे बाबूजी कहा जाने केने से अइले मरले पीछे से लात नो, तो बस ट्रेन के बोगी में चल गई। तब से भैया माने सुखी संपन्न जियतिया हमर मेहरारू। कितना टाइम लगा तो चाय लाने में? अरे आवो तनी तू तो हल्ला करे लागेलो तुरंत। आवो तनी आ गइनी मलकिनी आ गइनी लो हसन चाय पियो तनी। अरे हम मालकिनी ना हई हो तो हर मेहरारू है मेहरारू। अरे बाप रे बाप, अरे भोर दिन इतना ना काम करत साला भुलाइए गोली है कि हमर मेहरारू बिया घर में। जाए तो कह दे मेहरारू तो तन मनी आराम को ले तनी मर्द होके ना। अरे तू ना आराम नहीं की करे के, ठीक है ना? जाके ना दो कपड़ा रखल बा, ठीक बा? जाके धो दा। और ऐसे भी ना हमके शाम के मार्केट जाए की बा। हाँ
अरे भाई अब के लोग कहल हक भाला माने कि तू हमर मरद हो हम तहर मेहरारू हैं तनी मरद लेखा कुछ देर रोह ना लेवे दो। अच्छा दूसरा काम ना कर देतनी त कहतनी कि मर्द है आय बताई ना यही काम खातिर पूरा गांव जबर जनता पूरा गांव जबर में हल्ला कि हम लोग मेहरारू के नौकर बना के रख ले हैं हम। अरे ना ना ई गलती बुलेटन से ना होई बोहरी के कहा लोग जाने है ना घर में के जाना घर में हमार कुत्ता के हालत बा बाहर के लोग के नाम जाने दिला बाहर में तो माने तारा संग फोटो खींचा के स्टेटस लगाईला व्हाट्सएप पे एकदम कि तारा गांव को लेकर देखो ढोंगा के जाते रहे सो बाकी सालो हम जाना तनी घर में हमार का हाल बा का हो तू यही ना सोचत रहा कि सारा काम हम करवाबी ना बाकी ठीक बा आज से तू काम मत करी हो हम करम बाकी अपना बारे में सोच ली हो। अरे बाप रे अरे तू तो तुरंत खिसिया जालू माने हम कोही ला कुछ तू माने सुन हो जालू कुछ यही से माने आपस में तनी झगड़ा लाफड़ा हो जाला है। अरे तू ही तो माने पहलू हमारा जिंदगी में तो माने हमारा कुछ समझ में आयल कि साला कामो धंधा कोनो चीज होला न तो साला माने निकामा ऐसा माने 10 बजे साला रात के सुतत रहनी है 10 बजे दिन में उठत रहनी है 3 घंटा 4 घंटा साला दिनों में खींच देते रही साला एजा फिर 4 बजे भोर में उठत नहीं साला बर्तन सर्तन झाड़ू पोछा करत 9 बजे बाद साला जाता नहीं ड्यूटी और ड्यूटी से भी आवत नहीं फिर 10 बजे ओवर टाइम खींच के 11 बजे तो फिर बर्तन सर्तन खाना दाना बनाओ सुनाओ हमारा साला का बताइए का हो गई प्यार के सपना दिखा के हमारे के जिंदगी के हसीन बना दे प्यार के सपना दिखा के हमारे जिंदगी के हसीन बना दे तोहरा से लो हमारे बियाह का कोई नहीं हमारे के सलाद भी तो मशीन बना दे कैसे तू कहत रहो कि तोरा खातिर कुछ कइले नहीं किया अरे तोरा से तो बियाह करे खातिर ना अपना फैमिली के ना इज्जत के ना बलिदान दे दी हो ये तो बात सही कहलू माने ये बात में कोनो माने दोष नहीं छे ये बात के गम हम माने खातिर एकदम तैयार बने ये बात से हम इनकार नहीं कर सकब कहे कि माने प्यार में बलिदान देवे के तहरा लोग पुरान परंपरा बा ई साल आज हमरा पता चलल हा सबसे पहले तो तहर माई जोन बाड़ी सबसे पहले प्यार में बलिदान देली भइल बियाह दोंगे के बाद उनको प्रेम हो गइल माने गाड़िए में आज जोन अभी तहर बाबू बहन उ तहर पहले चाचा रहन आज बाबू हो गइलन माने तहर तो माई के प्रेम हो गइल है अभी यहाँ भइल है बेचारे अब ताकत और उनकी मेहरारू हो बावे गाड़ी हो बावेला तो माने परंपरा जोन बा पुराना बा तहर लोग के माने के पड़ी हम ई बात के पर मानता नहीं हां तो हमें सब प्यार पर मरे वाला आदमी ना हई आई माई हम ना बचपन में सिखले रही कि देख लुलिया प्यारे सब कुछ होखेला प्यार से बढ़के कुछ ना होखेला। हाँ देखा तो कितना उच्च विचार बता हर माई के अरे बाप रे बापू जवन न रजले बाड़ी जीवन में उहे भी सीखोई हन। अच्छा सुननी हाँ तहार बड़की माई की लड़कियों भाग गइल बिया प्यार में। हाँ तो तब का हम से ना खानदानी हाँ देखा तो खानदानी परंपरा चलता एकदम सही बात बा खानदानी तू लोग खानदान के परंपरा के एकदम बरकरार रखले बाड़ू लोग एकदम बाप रे बाप बढ़िया बात बा ठीक बा हम जातनी हम हूँ ठीक बनू जातनी खानो बनावे के बा तहार कपड़ो खींचे के बनू सांझ के तहार मार्केटो जाए के बा तो जातनी ठीक बा जा